हाँ जब हम का करी है हमारा आखिरी दिन बाटे पढ़े जाए के और शादी तो ठीक हो गई गुलबा हमार भाभी भी कि नहीं कि लोग चोरा के तो मोबाइल लेके बात कर तनी उनकर बहाने। हेलो। हाँ हेलो। हाँ का हाल बहू? हाल का बा हाल बेहाल बा। ऊ का हो गइल बा? तबीयत ठीक नहीं है? आई हम ना तबीयत ठीक नहीं है। अरे तो पागल कहो आवत नहीं हम चल दवाई के चल ना जी जान तो नहीं शादी ठीक हो गइल बा। का ता शादी? हाँ केकरा से? केकरा से होला मर्दने से होला लइकन से। अरे पागल हम जानते नहीं हमारे से तो खबर करता है शादी दूसरा हाँ। थोड़ी हुई। सपना नन देखी दिनों में बुझाइल रोज ठीक नहीं के बना शादी ठीक होला। और सुनी देखो मजाक उजाक ना कोई नहीं हमारा ठीक हम जानते नहीं तू परेशान करे खातिर हमरा कहत ठीक बा कोई बार कल बढ़िया तरी मैं जीजा होनी नु कि रोज मजाक करम हम जीजा है जीजा से मजाक करलू। सुनी हम आज कॉलेज जाता नहीं आखिरी दिन बा हमार कॉलेज के और हाँ कहूं भी देखम नु तो हमरा पे ताकम ना तो आता सोच लिया हम तो विश्वास नहीं जाता नहीं दुल्हा संगे हां वे कहता चार बेटा जी हैं तुमको हम बाही काट के दे देबो कुकुर बिलाई के बोजी हो कुकुर बिलाई के देवे से पहले सोचबो करम ओकरा भिरी आइबो न कर। अरे सोच में कहत रे सोच में कहतन जी देखो हम तो जात नहीं दूसरा जगह बाकी अब ना जाइबे चल हमहू आवत नहीं कॉलेज में तोरा ठीक बा आ तने हमहू देखत नहीं कि क्वेश्चन बटुए हमरा से बढ़िया बाकी खराब बा कौन काम रहे कहला आय हमहू आवत नहीं वही जे देखत नहीं कि क्वेश्चन बटुए ठीक बा हमरा रहते हुए हमरा जान के दोसर लेके चल जाई तो ना जी मजाक करते रहने ई न भइल बात तो मजाक करे में बुझा तक हमरा सांस लेके चल जीबू ऊपर महाराज के ऐसे में तो ठीक हो गल बाकी उनका सके नहीं खियावत हम रोज मिले खात के आवत नहीं। अरे पगली त आओ जल्दी न जानता न तो कल ओकरा संग आवत नहीं त हमरा कहां के कीड़ा काटत ला सब अब हम ही जानता नहीं बुझियो ना स्कूल के आखिरी दिन रहे त आखिरी दिन छोड़ के स्कूल के हम आवत रोज भेंट करे ता कोई हली धरलू हमरा संग कहलू के आखिरी दिन बटुआ है तेरा आवते न बड़ुए चल जे देखम खेल तले बुझाई ठीक नु रखत हम आवत नहीं ठीक बटुआ रख लेकिन ई त नहीं हो सकत कि हमरा छोड़ के दोसर से तार बियाह हो जाई एजा से लेके तारा मोहर मारल बनू हां मोहर मारल बनू इधर से लेके जहां बियाह होई तहां तो पूरा हड्डी बिछा देब हड्डी ठीक बा ज्यादा न फेंके काम बा एजा गिलास लोटा नहीं के बोटोरे भर ठीक है बटुआ तो ठीक है भाई आवो इनको तो बुझाला उनके मजाक करते जब देखो तब मजाक ही करता नहीं जानते हो कि शादी ठीक होल बा कहते बानी तभी भी कहता नहीं कि ना में जाके कुछ बुझाला ना जब मन कर तब वाह का होता है जी का मोबाइल लेके पूछू ना कुछ ना जात रहने स्कूल में दिमाग ठीक बनू देखो तो बियाह के दिन नियर आ गइल बा इज्जत ले आइहा जाइहा आपने न मम्मी कहला कि जो जाके पढ़ लिख तनी अभी बियाह के मतलब 1-2 महीना बाद बाटे त तब बहु 1-2 महीना बाद त इज्जत ले जाइहा इहा शिकायत ना आवे के चाही कोनो बात के हम जानत नहीं आजकल के लड़के हम जानते हैं कि बाईस में बिगड़ा बाकी हम उस समय के ना होने मम्मी ना त यही से हम समझा देतही न त जानते बा भौजाई बैसन घरे लगे सन काना मारे कगो ठीक बा कौन बाजी करे तू त चल जेबू हमरा न झेले के परी लेके अरे ऐसा कोनो बात नहीं कि भाभी ना बोले लोग जानते बे लोग शादी के दिन तारा को बता का अब बोले वाला काम मत करी ह ठीक बा हम जाते हैं लेट हां त ठीक बा तो जा बेग ले ला जा तो समझाए के समझाइए देनी अब मना में घुसल बनी हम का करी हन का ना जौन ये फर्ज जौन करत नहीं का बनात नहीं बनावत नहीं कि बुझे जाती है तो कहनी है कि तनी ठीक से जाइए बियाह के दिन नियर आ गइल बउए जुग जमाना खराब छोड़ा देला पढ़ाई त कार और मर खेला करता तो कहते कि ना रिजल्ट ले के बाद भर जाते सहेली से मिल ले रोके कारण कॉल नहीं कि कह दें कि पढ़िया ना अब झूठो के भेजतन रो पढ़े बियाह अच्छा त आज भर गोल बियाह आज भरे घूम के आ जाए करी कनी के दुआर पर आइलो दो चार गो साड़ी जाके ले ली बियाह में काम करी जाए कैसन कलर ली जाए देखम तब ना जाए लाल पियर में बियाह शादी में निकल लागेला चले पर देखी तबे ना चले ठीक दिन होता ना दिन में मनो नहीं खेला बाप रे इतना गर्मी होता कुछ नहीं बढ़ गेली का पता ना ना चल गेलो यार कुछ सुतल बड़ी का होता कुछ ना पढ़े जाते नहीं हां पढ़े जाता है फोन लेके जाते नहीं तो मन हमें दुल्हा दिल में तो हम लेकिन ना जाए तू ना दिमाग मजाक करिए सीरियस हो जाए आज इन टाइम से तो टाइम से ना है बिना टाइम से आवे नहीं क्या सोचत रे भाई ते पगलाइल बड़ेगा यार हम पगलाइयो जीती तो हमारा टेंशन ना रही ठीक बा लेकिन हम जियते जी बिना यही तोरिया बता दूसरा का हो जाई तोरा बुझाता अरे बोका अरे प्यार कोइला बने कोनो खिलवाड़ नहीं कोइले तोर हिया तोरे रहिते काहे टेंशन लेबे तोरा के देखत त हमारा झखना माई रहत कि साला हइसन लइका ई का यार देख जाते नहीं खे
हम एकदम सीरियस हर बार मजाक करते अब की बार कहती कि आज पढ़े ही आवत नहीं हमार शादी के दिन रखा गलो बता यही तो मजाक कर जाला यार। अब हम का कहीं हमारा देख भाई अगर न तो देख ले ऐसा हो गइल एजा ओकर बाराती आ जाई तो पूरा बारात में आग लगा देबू जो समियाना सहित फूक देब हम। ते टेंशन मत कर एकरा हम खातिर जीवन चाहे मुंह हम तोर हिया तोरे रही ई कुल टेंशन छोड़ बोलैले भी है बेरा तोरे के हां बोलल बे देखा अभी कलर हुआ का जीव हम 11:30 बजे भेंट क के आउ चल हमहु साथे चलत तनी चले भेट अगर ना आई तो का घर में घुसम घर में करा जाई लेकिन कल भी आवे के रुक इंतजार कर बोलले बने का कि जे आवे के ठीक है बता टेंशन माना पहले भी घर मत यही से हम रुकल बनी ना तब से तो घराव में चल गई रहती हम। आरती हां बोलो ना अरे पगल भूत आइल बा आई कहां बने हम। देखो मजा कैसे मत करो सच बताओ तो हमारे कसम खा के कहता बियाह ठीक हो गइल बा। हां कसम से कहता ठीक हो गया और का वाह कितना आसानी से कह देलू कि हां हमर बियाह ठीक हो गइल बटुए माने बियाह से तू खुश बाड़ू। जब माई बाबू खुश रहे तो हम काहे नहीं खुश रहे हम बताई। अरे पगली माई बाबू के थोड़ी रहे के बाते हमारे संग तो वादा कइले बड़े जी मरे के ते माई बाबू को ढारत रहे बताओ माई बाबू के संग रहे के बाकी तोरा रहे के भाई बताओ ना जहां माई बाबू ठीक कइल बा ओजे हमरा रहे। माने डायरेक्ट कह के एकर हार्ट टेक करैबू जान लेबू तू आई अब रोज हम देखिए वो कोबे से ऑयल बारी का हमा में अपना? कपार दुखाता और वही सब बात न करी। तार कपार दुखाता हमर जान तो का दुखाता टुए ए भाई साइलेंट एक्शन। देखिए हमरा और बकवास सुने खातिर नहीं आइल हनी। बात बा ए बार बकवास लगा हमारे बोली नहीं तो तू ही हो हम चुप रहत नहीं तो तू खुद के बोलावा होता रहलू कि ना कुछ बोली हमारा निकला बता ना चिल्लानी चिपको चिल्लाई के मैं माथा दर्द करता है माथा ठीक बा सुनी हम बात करे खातिर आई रहनी अब रखतन जातनी हम घरे आज के बाद हमारा आगे पीछे कहूं डोलम नहीं तीनों अना सकल अपन दिखाई। आरती ना आरती ये हम बर्दाश्त नहीं कर सकत भाई ते कुछ को समझाओ ना तो मुझे जीते जी बूझी हम का समझाई तोरा के हम का समझाई रे हम देख हम जेबे करा घरे बुझिए ते हमारे रुपये मत तो भाई हो ना हमारे को जाके का करम एकर माई के एकर बाबू के सामने में हाथ जोड़म अगर राय से मान तो ठीक बना एकर माई बाबू के सामने उठा के ले आइबो। अरे पागल जब इहे कहती है कि हम जा तनी ना करब तो ते कैसे बरियारी कर सकेले तो हम तो कहत रही के एकर बिना ना जी पाई भाई प्यार कइले बने हमर दिल कहता इस दूसरा के दबाव में से कहती है भाई ते बता हम ते का संगे बचपन से टेंशन मत ले यार तो ये आगे प्यार करे लेकर मजबूरी बटुए भाई ते प्यार कइले बड़े नु चल चल ले यार एक्शन। देखो ना दू जनी बाई लोग सुतले रह गइल त कहीं आगन अभी तक नहीं के बाहर आइल हई टाइम हो गइल वो तो मैं माजे के बाद ना बोली तो जान लेनु कि हम पागल हनी अपन फैशन बेचारी चुर रहली लगला नौकर बना के रख ले ई का करता नहीं का करते कुछ ना ई कहे बुझा तो कुछ चोरा के लेके आइल बानी कि लाद के अब चुरा के अरे स्कूल में एगो लड़की से झगड़ा हो गइल हटे हईसी बैग फेकल जाला झगड़ा करम तो झगड़ा ना होई कि काम ना होला बैग रखी ले हईसी समय में कुछ के बुद्धि ना भइले बा का करी मार तो कर दुखाता ओइसन अरे ओकरा नाम में पूछूं कि नहीं सुमो तो माने का हो गइल ए के होल हो खुश रह जा काई बतावले नहीं की का रउआ मालूम नहीं है का होल बबुआ अरे हमारा भाई के जान लेवे के ठेकान लगले बड़ी रउआ मालूमे नहीं है कि क्या करत तड़ी ये बबुआ का होल जी प्यार हमारा से शादी के हो और से बताइए से होला कहीं वो आता कोई बड़ी हमारा से शादी करम तहरा से ए बार कहते हमें बियाह होता कहीं और ओइलो ऐसे से लाद के सच में तार के गर्दन दबैले बा ऐसे तो ओइलो बता गर्दन दबा दे तो भाभी से मरी गई रहती वो तो ठीक रहा लेकिन जीते जी के वैसे करी तो बर्दाश्त होई हमारा बबुआ माने केहू के घर पे तो ऐसे ही घुस जीवा क्योंकि इज्जत केहू बाकी ना बबुआ केहू के घर ना हो रे चुप केहू के घर ना होखे वाला हमारी ससुर के घर है ठीक बा माने का हमरा मन जबरदस्ती रिश्ता जोड़बा हां जब जल्दी पूछ के बियाह शादी कइला रही ए दीदी का कहत लगे हो आरती सास से बताओ हां का भेल हो भाभी जी अरे भाभी के गोल लग ये का कहत मैं लोग के रिश्ता जोड़ा तो भाभी जी हमरे तो खुद नहीं के समझ में आता हम के हमरा खुद पागल बनी हो अरे भाभी जी समय सब रउरा समझ में आ इनकर जाए लभर हमें ई अरे आराम से लव ए ने होता का भेल हो हां अरे अरे बोल हां डेराय का सोचो अरे जोन भई तुम बताई दो का हटे का कहत लइका हां का मत कर सबसे बताओ का हल्ला करता सब फायदा उठाओ तारो ई के हबो खुश रह ये कौन खेला खेलत लो माने का सही कहत लइका हो ए
हां ई के ह लव लगा के हमरा गांव के काहे के हौसा ना जी हमरा गांव हम इनका से मम्मी से प्यार करी ना ठीक बाटे इनका से हम बियाह करम देखो अब हम का करी बताइए बिना पूछले समझले इनकर बियाह कहीं और कैसे थे मन के बाबू हड़ा के हरे तो कुआरे रखा इसका सोचले हमर बाबू हड़ के पूछ के कुछ काम कर प्यार करे के ना हम बाबू रानी हमरा से कैसन प्यार हो का प्यार कहला हो तेरा प्यार के हम मुंह मारी ना वाह। तोरा प्यार लौकत कहीं भाभी जी अगर प्यार कइले रहती तब वो प्यार के एहसास होत प्यार रहला रखना जाने ना प्यार क्या वाला काम कइले बा ई घरे कैसे आ गेला बाहरी ले बात पर आगन में जीवा तू ई तू आई बड़ा वाला का नहीं रहुआ माने तू कहला साथी में जा साथ देबेला साथ देबे ओइ निहा एबारे मर गु रहित लइका बानू त मैं जाना लोग के जेल में जाए के पड़ी हां जन्ने हमने से पूछ के प्यार कर लेना प्यार कर लें कले हां प्यार करी नहीं अरे करते ताके के किली लगाओ ना मार अरे चुप रह जी मार दिया ले बनी घर में कोन हम अब 2-4-10 गो नहीं किया ले पहले आई बनी मरियो जे त कोन हमरा गम नहीं खे है प्यार कर लें कैसे हां प्यार करी नहीं कैसे ठीक बाटे तेरा के छुपा छुट रुस्तम ना खेले दे ठीक बा ना पूरा पंचायत द्वार पे बटोराम आ मैं लोग के सामने इनका से बियाह करी जैसे कहम वैसे हमरा राजी बनी हां हम करम चलो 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 चल निकल रही चल चल चलो चल चल बोल चल जब चल के चल बात करत ये या चलो ई बुझा त बिना बाप के बेटा हो या ए का बाबूजी करे आई वाली जा से कोई नहीं सुन सुन आई जा तनी आई जा बाकी हो आई जा सबके सामने हो तो है लइका त बाबा सन बुलावा लइका खड़ा रह खड़ा रह जा सुनी है ने तनी बड़ बुजुर्ग बानी है आई तनी आई जी चाचा आई नहीं सुनी सुनी है मन तनी बड़ बुजुर्ग बानी है आई कहनी है ना कि देखिए मान के हई त हमरा घर के हड़ी ठीक बा आ हई हरन त कहत रहन न जबरदस्ती हमरा घर में घुसल हन कहत रहन कि बियाह करन निकाले ठीक बा ना त ठीक बाटे जब ई भाई दोनों जना राजी है बाउन लो त हमनी के काहे के देखी से आइम जा अब बियाह कर दे हां जब लड़का लड़की राजी है बता त देख लो बाबू हाथना आदमी के सामने तहार बियाह होता ठीक बा ना हां हमारा मजूर बा हां त अगर नीक कुछ से रखी है। दिक्कत होई ते बाबू ओकर हाल तू जनी है हतनियो ठीक दिक्कत बा। ना हतनियो हाँ। शिकायत रो कि हम ना कहे ऐसे कैसे कर है कि तड़ी जब लड़की भाग के आइलिए घर है तो तू चढ़ के ला बियाह करे खातिर त ठीक बा बियाह कर लो कौन दिक्कत नहीं है ठीक बा ना लड़का जब खुश बा तो हमनी काहे कहते भाई कुछ कहे जाई जा बाकी देखो लो भाई कोनो दुख ना होके के चाहिए कोनो प्रकार के शिकायत रो कि है ना आई ठीक है बात नहीं सामने नून रोटी खाई नून रोटी का खियाई जा रहा हम जरा हां मड़ई में रख हम सब के बियाह मोहन करा में दी रख ना हां तब बियाह करा दीजिए ना हां करा ठीक बा जब दा सरकार ले धर बाबू ला करा बियाह कोनो दिक्कत नहीं है देख लो बाबू लो मैं जाना देख गाही बावल टंगरी घिसरा मरियल कोनो दिक्कत होई त मैं लोग कहतनी हम ठीक बा ना आ हाई आइल बड़ है नेवता पहिला हन लैला निका मारे संगे लेके ऐसे काहे बोला त नहीं रहुआ ई संगे आइल बन बियाह करावे ये मैं दोस्त हटियो घर के आदमी के नहीं लिया के त तू कुटाई बाबा बुआ सब बात याद रख ठीक है बा ठीक बा हां डा प्यार कर में रहो मला ने पूछा पूछा त नहीं लइका ले का पूछलन कहां डाले रही प्यार रोड़ा पे टेबल का आदमी के हाथ में बोलला बन के खाते मरी के लाते जितन नहीं कर स्वागत हो जी अरे जाय दी हमरा दामाद भइलन ना ना अब दामाद भइलन दामाद हो पहले गलन, माई पहले आशीर्वाद लिया तनी हम बूढ़ पुरानी के आशीर्वाद ले लो पहले तब ना ले लो पहले तब हमनी के लिए कोनो बात नहीं के भाभी जी रब गोड़ लागले त लागली हमारे चलते तो भइल है को न त ना होई तो कुछ करी कवारी का मत भैला बनी जवान रही दे देनी अमानते दिया बोलते अब का दिहल जा बताई तो अरे पहले और कुछ मिल जाए तो ठीक है ठीक ना बा देखी मिली लिए ठीक चलो, है मम्मी दे दी तब ए जाता बाबू नहीं जी ठीक बना देखी ख्याल रख हम अब ठीक घर बा के रे, दामाद भाभी जी। होई, ठीक बा बाय बाय दिक्कत है तो